चराचरेर माई वास करेवाळ चैतन्य शक्ती, महान तपस्वी काशीनाथ बाबा, पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, आदिमाया शक्ती देतालालजी महाराज, महान तपस्वी रामरावजी महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक, प्यारे सज्जनो, आजेरो कार्यक्रमेरो निमित्त हमारे दादी कमलाबाई परसराम राठोड येंदुरु निधन वेगो जेन आज 4 दन पूर्वी वेगे। आज ओंदुरे नामेती से बाहर गामेर कविजन, से गामे माईर कविजन, ओंदुरे नामेती नामदान वेळो छ। संत महात्मा केगे, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. कारण सवार ओंदुरे नामेती अन्नदानेरो कार्यक्रम वेळो छ। कारण जास्त न वेळ लेता आधो आधो घंटारो चान्स छ। अन से कविजनेन चान्स मळे अस म विनंती करू छू। अन लगेच मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे ज्ञान तो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु काशीनाथ बाबासी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की, महान तपस्वी काशीनाथ भगवान की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, जगदंबे मातोसरी की, देथालाल महाराज की, तपस्वी रामराव महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की. सुंदर तारो ध्यान दयाळू हात खडे ऊपर र. सुंदर तारो ध्यान. ए हे सुंदर तारो ध्यान. सुंदर तारो ध्यान. वा भाई वा. ए हे गळे माई तुळशीरी माळ, दिले पर पिळो पितांबरा, अन हुबर गोरई पर दयाळू. सुंदर तारो ध्यान. ए हे आवडेती भक्तुन हाक मार, सेरे ऊपर ध्यान उतो करा, मंदिरे मा उबो र खरोखर दयाळू. सुंदर तारो ध्यान. ए माते पोरेरो मुकुंड घल, काने माई चमक कुंडला, भगतुरो चाल जगत दयाळू. सुंदर तारो ध्यान. ए हे तुका केरो मळो मन सुख, आवडेती देखू तारो मुखा, भक्त कौतुक करत दयाळू. सुंदर तारो ध्यान. आहो, कारण साधू संत केगे, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, घर कटेवरी ठेवूनिया. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेती ध्यान. कारण ये थोर साधू संतेन हाक मारे. साधू संत केगे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ. अरे आपणोच काळ आपणेन खायवाळो छ. आज ई दादी चलगी, आपण बी ओर लार जायवाळा छ. पण संत महात्मा के के मरावे परी मागे। अरे मनक्या मरन तो जावच, पण लार कीर्ती ओर अमर रे जावच, अमर। पछे जीवणेरो काई भरोसो छेनी। जीवन एक फुगा सरीको छ। कना चलो जाय एरो भरोसो छेनी। पण जायेर आंग काईतरी नामेर कीर्ती कमान जावा, कीर्ती कमान। कारण संत महात्मा के के काईतरी करा, नऊ साधन हरीचे। अरे भगवानेरो गजर करिया, भगवानेरो चिंतन करिया, तो जरूर जीवणेरो उद्धार वे जाय, उद्धार। पछ साधू संत के के आता तरी पहा पुढचा उपदेश, नका खेद करू या आयुष्याचा। पछ जीवणेर भलो करेर विय, तो संत महात्मा साधू संतेरे चरणेम जावा, चरणेम। जन्म बार बार मळेवाळो छेनी, कारण साधू संत के गे, असो जन्म रे पुन्हा मळेनी र। असो जन्म रे पुन्हा मळेनी, मळेनी, मळे। ए भियाओ, असो जन्म रे। भेंडो जन्म रे। ए हे हे, कसो लको योनीमा, दुःख भोगो आयुष्यमा। वजी पडगो नरकेमा, निंद छेनी आंकीमा। याद आवगी चुकीमा, जागा मळगी माफीमा, पुन्हा मळेनी। आहा, असो जन्म रे। आओ हो हो, कारण भजन को असो जन्म रे। हा, चालू विषय हमारो काका। हमारे दादीरो दुसरे नंबरेरो छोरा। एंदुरे सामुते 51 रुपयार बहुमान आय। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात। कारण पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी। जीवन एक फुगा सरीको छ। पजेरे आंग आयेल मनक्या काईतरी कीर्ती कमान जाऊ लागिय। नामेरो साधन करू लागिय। पण आपणेन कळन आयेवाळो छ काई, कसो लको योनीम। पछ दुःख भोगो आयुष्यम। वजी पडगो नरकेम, नींद छेनी आंकीम। पछ जना भगवानेर गजर कराचा आखरी स्टेपे। राम रामेर जागे पर लांब लांब निकळच। भगवान काई नकामो। पछ आये जन्मेम संधी गमाव मत। ईज वेळ छ आपण साधन करेर। हा? साधू संत काशीनाथ बाबा भक्ती किदो, सेवादास महाराज भक्ती किदो, देतालाल भाया भक्ती किदो। वो जीवनेरो उद्धार कर दे, उद्धार। कारण असो जन्म रे। या जन्म रे। लगायो देवेरो, लगायो देवेरो ध्यास, जना मिटगो रे त्रास। नीती जागो खरो घास, बडो वेरो गर्भवास। याद आवगी चुकीम, जागा मळगी माफीमा, पुन्हा मळेनी। असो जन्म रे। आओ, कारण चालू शेप। ई केर छ? हा, शालिक काकार छ? हा? हा, चालू शेप हमारो काका शालिक राठोड, शालिक परसराम राठोड, एंदुरे सामुते 101 रुपया बहुमान आय। धन्यवाद, धन्यवाद। ओरे साथोसाथ हमारो काका हरिचंद डीलर, एंदुरे सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान आय। धन्यवाद, धन्यवाद। ई केर छ? हा, ओरे साथोसाथ हमारो ध्रुव परसराम राठोड, एंदुरे सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान आय। धन्यवाद, धन्यवाद। कारण लगायो देवेरो ध्यास, जना मिटगो रे त्रास। नीती जागो खरो खास, पडो वेरो गर्भवास। पण आपणेती हानुती वेळो छेनी। अरे आपण भगवानेरो चिंतन जर न करिया, तो देव आपणेन तारन लेळो। साधू संत के गे, येथेच कर, येथेच भर, या वचनाला विसरू नको। साधू संत उपदेश देगे, साधू संत जथाजथान केगे, पण आपण साधू संतेर वात मानरे। पण आपण कसो वेगो, जाणन जन्म गमायो, कळो कोनी कतेती आयो। मायाम धन गमायो, देवा कोनी हरदायो। येम लेन आवगे जना भारी पछतायो, पुना मळेनी। वा भाई, वा भाई, वा। ए हे हे, जाणन जन्म गमायो, कळो कोनी कतेती आयो। मायाम धन गमायो, देव कोनी हरदायो। येम लेन आवगे पछ भारी पछतायो पुना। हा, हा, आजो जन्म। आओ हो, हो, कारण अशे तरार जाणन जन्म गमायो। कळो कोनी भिया कतेती आयो। मायाम पछ धन मारो, ई जोडी मार, ई शेती मार। पण आपण कतराई जर मारो मारो करिया, तो शेवटी सोबत काही आयेवाळो छेनी। पण येरे सारू साधु संत केगे, किनकी माडी, किनकी हवेली, किनका हाथी घोड़ा, मट्टी का पुतला मट्टी में जाएगा, जोर जन्म नहीं आएगा। अरे एक पिसा सुद्धा आपणे पदरे लारेर छूट जावच। पछ काई करिया मारो मारो करताणी। पछ काई छेनी, ई धन सुद्धा आपणे सोबत आयेनी, से आपणेन आता छोडन जाऊन लागे, तो जाऊन लागे। पण आपणो कसो वेगो, टंगोरे वलटो पगेती, भारी वेगी फजिती। देवेन हाकार जोरेती, 1000 आकीती या। शेती वेगो विघ्नेती या, जना बिगडगी मती, पुना मळेनी। वा भाई, वा भाई, वा। ए हे हे, टंगोरे वलटो पगेती, भारी वेगी फजिती। देवेन हाकार जोरेती, 1000 आकीती। शेती वेगो विघ्नेती, जना बिगडगी मती, पुना मळेनी। वा भाई वा। आओ हो हो, कारण एरे सारू टंगोरे वलटो पगेती, भारी वेगी भिया फजिती। देवेन हाकार जोरेती, 1000 आकीती। पण आखरी स्टेपे बाई, जना भगवानेन ध्यास लगावची, भगवान काई नकामो छ काई? छेनी। पण येरे सारू काईतरी साधु संत केगे, राम नामाने कोण वाया गेला, पाषाण तारिले। पण जरूर नाव लगावच, जरूर नाव लगावच, पण वन मनक्या बी वसो लागच, वसो। पण आपण जर कतराई मारो मारो करिया तो शेवटी सोबत काई आवळो? कारण शेवटेरो एक भजन बोलू चु मा, ओरे बाद में हमारो गुरुवर्य मारुति महाराज बोलिय, असो म विनंती करू चु। कारण पामणो करन आणो छ, आणो छ। मुसाफिरेर नाही रेणो छ, रेणो। हे, हे, जना। जगे माई प्रेमेती रेणो छ। ए हे पामणो करन आणो छ, आणो। आहा। ए भाई जना बरागे। जगे माई प्रेमेती रेणो छ। आओ हो, कारण ई दादी आपणे घरे माई पामणी र। दादी, आपणे घरे माई अतरा दनेर पामणी र। पण आज चार दन वेगे ये घरेर माई, घर सुनो वेगो। याडी बाप म्हणजे घरेर किली कलप रच। आपण वावरेम जर चलगे, तो आंगणो जतन करेवाळ डोकरी डोकरा रच। पण आज ई दादी चलगी, आज ओर बिगर ई घर सुनो छ। आपण कतराई जर देखिया, कतराई जर धुंडिया, तो आपणेन लाभेवाळ। पण ई जीवन बी आपणो पामणो छ, कना काई चलो जाय येर भरोसो छेनी। पण जायेर आंग काईतरी नामेर कीर्ति कमान जावा, कीर्ति कमान। पण आपणो कसो वेगो भिया, जगेम वेरो लाव लाव। जगेम हेरो लाव लाव, ओन जोडागो घाव खाव। पजी माया आपणेन से जसो भोवरा नाई, भोवरा नाई फर फर फरच भोवरा, वसे तरार माया आपणेन घेर घेरन पटक रीच, पटक। हा, चालू विषय पर हमारो काका चंदन परसराम राठोड, एंदुरे सामती ढोलकी खूब सुंदर वजारोच करन, ओंदुन 51 रुपयार बहुमान आय। धन्यवाद, धन्यवाद। करन भिया जगेम हेरो लाव लाव, ओन जोडागो घाव खाव। पण आपणे लार खाणो पीणो सोणो छ। ओरूच आपणेन काई काम छेनी। पण येरे सारू नामेर साधन करेर विय तो देखो जगेरी कस धाटी। सिनेमान कल लाग मिठिया। आर सारी नकलेरो घराणो, घराणो। ए हे धन भरागे। जगे माई प्रेमेती रेणो। ए हे पुन्हा मळेनी येवनी। मनेर माळ जपलो निया। आर दास बळीरामेरो केलो सा। वा भाई वा। ए हे धन भरागे। जगे माई प्रेमेती रेणो। आहो, करे, एरे सारू प्यारे सज्जनो, काईतरी नामेर साधन करणु लागिय। काईतरी नामेरो चिंतन करणु लागिय। कारण पोवार रामसिंग मोकवाले, एंदुरे सामुते 21 रुपया, ओरे साथोसाथ बलदेव राठोड, एंदुरे सामुते सुद्धा 21 रुपया बहुमान आय। धन्यवाद, धन्यवाद। करन प्यारे सज्जनो, म जनाच को, याडी बाप म्हणजे घरेर किली कलप छ। आज ई दादी चलगी। आपण कतराई जर देख्या तो सवार ओर फोटो मूर्ती छ। हा? पण आपण कतराई जर ढूंढिया तो आपणेन लाभे बी वा। कारण साधू संत के, के कशाला पंढरी जातो रे बाबा, येथेच पंढरपूर। अरे कतीच जाऊ लागेनी, घरच याडी बापेर सेवा करा, ओमाईज आपणेन मेवा मळच, मेवा। कारण एक शेवटेरो भजन बोलू छू, मनालो याडीन, बलालो बापेन। पुन्हा मळेनी रे तमेन बोलेन। ए पुन्हा मळेनी रे तमेन बोलेन मनालो। वा भाई वा, भाई वा। हो, हो, हो। कारण भजन को मनालो याडीन, बलालो बापेन, पुन्हा मळेनी र तमेन देखेन, ए पुन्हा मळेनी र तमेन बोलेन। कारण आज ई दादी चलगी। आज आपण कतराई जर ओर सारू रोया, तो आपणेन मळेवाळ छेनी। पण काई करिया? कतराई जर आपण कमाया तो आपणेन लाख रुपया मळ जाय, पण याडी बाप मळेवाळ छेनी। कारण मनालो याडीन, बलालो बापेन, जीवतेपण याडी बापेर सेवा करो र। नाहीतर कती कती देखू छू म याडी बाप अनाथ आश्रमेम खरेच। अन आपण मेल माडी माई। पण हानुती हळो छेनी करेन, हैरान वेगे भिया तारो घर देखताणी। याडी बाप खारे आश्रमेम जाताणी। काई तार जीवणेमा मनालो। वा भाई वा, भाई वा। हे पुन्हा मळेनी रे। हो, हो, हो। कारण चालू विषय पर हमारो भतीजो अनंतराव पंजाबराव राठोड, एंदुरे सामुते 101 रुपया बहुमान आय। धन्यवाद, धन्यवाद। चालू कर कार्यक्रम सुरुवात। कारण प्यारे सज्जनो, हैरान वेगे भिया तारो घर देखताणी। याडी बाप खारे आश्रमेम जाताणी। काई र तार जीवणेमा मनालो याडीन, बलालो बापेन, पुन्हा मळेनी र तमेन देखेन। अतराच कोनी, आज बेटा सवार तुई मळेवाळो र बाप। मग भिया तीर्थेन मनालो। वा भाई वा, भाई वा। ए हे, जीवतेपणे मा खाणो खरावो मीठो बोलताणी। काई अर्थ छेनी भिया अंगार भलाताणी। परता वेळ गमाना। वा भाई वा, भाई वा। हो, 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 कारण आज बेटा सवार तुई बणेवाळो बाप। अरे तुई बी केरी बेटार बाप बणीस। हा? भगवान बी तार माई ओसोज बेला पडेवाळो छ। पण हानू कोनी, पण आपण आतज याडी बापेर सेवा करा, ओमाईज आपणेन मेवा मळेवाळ छ। कारण शेवटेर कडवाम केरो छू म, खोटो पिसा रूठो भाई, वेळा केळान साई। गुरु गोविंद केरो भिया भजनेरे माई। संदूर हात जोडन मनालो। वा भाई वा, भाई वा। हा, हो, हो, हो। कारण प्यारे सज्जनो, अबे ताणो तमार मुंडियांग म विचार मांडो। अब लगेच हमारो गुरुवर्य मारुतीदास महाराज ई आपणो कार्यक्रमेन शुरुआत करी, अस म विनंती करू छू। हा, प्यारे सज्जनो, मारो परिचय, म कवि गायन करेवाळो संजय महाराज, मुक्काम पोस्ट वाईगौळ, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम। अन मन साथ देवाळ मंडळ, मारो मोट बापेरो छोरा नागोराव मूलचंद रुंडवाळ, ई मन झिलेन साथ देरो छ। ओरे साथोसाथ मारो सगो भाई रमेश लालचंद रुंडवाळ, ई सुद्धा मन झिलेन साथ देरो छ। थाळी वादक हमारो विष्णुदास रामदास पवार, ई थाळीन साथ देरो छ। अन हमारो सुंदर ढोलकी वादक सुरेश भाऊ सुतार, रेवाळ वडगाव। हा, श्रावण सुतार, रेवाळ वडगाव, एंदूर सुद्धा हमेन साथ मळी, अस म विनंती करू छू। मारे कार्यक्रमेर आतज विराम लू छू। जय सेवालाल, जय काशीनाथ, जय काशीनाथ।